इल्म जो बे के फन जो माहिर न हुजे। मसलन हिकड़ो वाढो जेको इल्म केमिस्ट्री जो माहिर है वो फिजिक्स न जानदो हुंदो, जेको बायोलॉजी जानदड़ा वो मैथमेटिक्स मता न जानदो हुजे। इन तरह सा इल्मन जो को छे होना है, इल्मन जी का हद ना है। का एड़ी जात जे में सब इल्म हुजे मुमकिन ही ना है। को एड़ो मानू जे में सब इल्म हुजन, सजी दुनिया जा इल्म हुजन, यो मुमकिन ही ना है। के केड़ो इल्म हुंदो, के केड़ो इल्म हुंदो, पर मुझो रब करीम उहो जात मुझे मालिक करीम जी आ जेको हर चीज जो इल्म मुझे रब जी जात वट, हर चीज जो इल्म अल्लाह वट। बल्कि इल्म जो खालिक ही रब, इल्म के ठाहण वारो ही अल्लाह हुआ। जेके जे फन में इल्म मिलियो आ वो इल्म देण वारो ही रब जी जात आ। गाल समझो न? अल्लाह तबारक व तआला जल्ल शानहू हर चीज जो इल्म रखण वारो आ। इन्नहु बिकुल्लि शैइन अलीम। अल्लाह जी जात हर शे जो इल्म रखण वारी। दुनिया जो माहिर के भी फन में, के भी इल्म में माहिर हुजे तब उन जो इल्म महदूद हुंदो, पर मुझे रब करीम जो इल्म ला महदूद आ। इल्म उलूहियत रब जी जात जो इल्म ला महदूद आ, अणखुट इल्म आ मुझे रब जी जात जो। प्यारा दोस्तों, जेकरे को पंजे तालिब के सेखारींदो, पंजे शागिर्द के सेखारींदो, उस्ताद सेखारींदो तो एतरो सेखारींदो जेतरी उन जी पंजी इल्मी बसात हुंदी, जेतरो उन वट पाण वट इल्म हुंदो। पर कुर्बान या रसूल अल्लाह तुझे जात जे मथा मदीने वाले साईं दुनिया के अंदर के भी इंसान वट इल्म न पढ़िया हुआ। इल्म के मुदर्रिस वट, के टीचर वट, के दुनिया के उस्ताद वट मुझो महबूब इल्म न पढ़ियो हो। रब जी जात फरमायो व अल्लमका, मुझा महबूब तोखे सेखारण वारो, तोखे पढ़ाइण वारो, तुझो मुदर्रिस, तोखे दर्स देण वारो मां अल्लाह पाण आहियां। केड़ो इल्म सेखारियो, केड़े फन में इल्म सेखारियो, केड़े फन में इल्म सेखारियो, केड़े सब्जेक्ट जो तोखे इल्म दिनुम। रब फरमाए तो मालम तकुन ताला, हर वो सब्जेक्ट, हर वो इल्म जेको तो वट न हुयो मुझा महबूब मुंह तोखे दई छे। गाल समझो? वरी उस्ताद पढ़ाईंदो आ। मसलन अज मां तवां सां बयान तो कयां पियो, हिकड़ी इल्मी गाल आ तवां जे सामू बयान तो कयां पियो। मुझी कलाक जी तकरीर हुंदी या सवा कलाक जी तकरीर हुंदी, मां उन में 50 गालियूं बयान करे वियुस। लाज़मी ना है तो तवां सभिनी के 50 जो 50 गालियूं याद बीहन जी। कंहिंखे हिकड़ी गाल याद बीहंदी, कंहिंखे 2 बीहंदियूं, कंहिंखे 4 बीहंदियूं। मोहम्मद खान जी मूवी तो सब भरे वेंदी, पर मानू जो ज़हन हर शे के याद न रखे सकंदो आ। रब्बे जुल जलाल फरमायो सनुकरियुका फला तंसा, ए मुझा महबूब मां रब तोखे पढ़ाईंदुस, मां रब तोखे सेखारींदुस, पर एड़ो पढ़ाईंदुस जो फला तंसा तू विसारींदे ही कोन। एड़ो पढ़ाईंदुस तू विसारींदे ही न। सुभान अल्लाह। पढ़ाईंदुस हर वो फन, हर वो इल्म, हर वो सब्जेक्ट जेको तो वट ना है, हर उन शे जो तोखे इल्म दींदुस, पर एड़ो दींदुस जो तू विसारींदे ही न। पो
मुझे महबूब के रब छा इल्म दिनो छा सेखारियो तवा जा अज स्कूल है कॉलेज है ही मिडिल स्कूल ही प्राइमरी स्कूल ही मिडिल स्कूल ही हाई स्कूल ही कॉलेज ही यूनिवर्सिटी महद इल्म जी हिकड़ी यूनिवर्सिटी जिते सजी दुनिया जो इल्म सेखारियो वने थो पर इन यूनिवर्सिटी जो इल्म भी महदूद मुझे दिलबर मोहम्मद करीम जी जात बाबरकात एक जात मुस्तफा जी जे अंदर करोड़ दुनिया जो यूनिवर्सिटियों कुर्बान कजन मुझे दिलबर मोहम्मद करीम जे इल्म जे मत खुदा जी जात जो कसमा मुझे दिलबर मोहम्मद करीम पंजी 23 साल जिंदगी जेका नबूवत वारी जिंदगी हुई 23 साल सिर्फ 23 साल 40 साल ते नबूवत जो ऐलान कयो थो